ईशानस्सर्वविद्यानाम् ईश्वरसर्वभूतानां ब्रह्माधिपतिब्रह्मणोऽधिपतिब्रह्म शिवो मे अस्तु सदाशिवं लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गदामेश्वरीं दासीभूतसमस्तदेवनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविभवब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनी सरसिदा वन्दे मुकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती क्षीरलक्ष्मी लक्ष्मीस्या प्रसन्ना मम सर्वदा पराङ्कुशोपासमभयमुद्रां करैर्वहन्तिङ्गबलासनस्तां बालार्ककोटिप्रतिभान्तर्नेत्रां भजेऽहमम्बाजगदीश्वरीं तां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्धजातिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोऽस्तुते। ओं जातवेदसे सुनवामसोममराति यतो यदहाति वेदः स नः परशुदुर्गान् विश्वानावेव सिन्धुं दर्दात् यज्ञे तामग्निवर्णां तपसां ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले चजुष्टां दुर्गां देवीगं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः। अग्ने त्वं वारयानव्योऽस्मान् स्वस्तिभृतदुर्गान् विश्वा पूष्यपृथ्वे बहुलान पर्वे पवातो कायतनयादिसंयोः विश्वारिणो दुर्गः जातवेदः सिन्धुन्ननावातुरितातिपर्षे अग्रे